जय श्री राम, राधे राधे। तब लाइफ के बड़ी बड़का इवेंट यानी कि फ्यूचर के शुरुआत, हमार प्रमोशन एज अ पापा केला हमनी के हो गई निशन रेडी, बढ़िया सा कपड़ा लगा के रिलीज होके वाला बा हमनी के भविष्य देखे खातिर हमनी के आ गई निशन। डॉक्टर के सलाह, डॉक्टर ही भगवान होला, उ हिसाब से हमनी के पूरा परिवार अस्पताल में इंतजार। बेटी बेटा भाभी सब के आ गइल बा लोग, समस्त परिवार। यही में हम बेटी से पूछनी बोलना कथी भइल बा, जोर से बोलना। बेटी के जवाब और हमनी के आ गइल पूरा के पूरा सस्पेंस क्लियर होके हैकर गैंग बढ़ल बा कह के न्यूज। तो हैकर गैंग के न्यूज हमनी सब जगह बांट देनी सन। माता श्री यानी कि हमर वाइफ कविता भी खुश, लेकिन दर्द में। हमनी के का करे के बाद दर्द से हमनी तो मिठाई खा रहल बानी सन, सबके खिला रहल बानी सन। रात में वेटिंग के क्रम में काफ़ी ज़्यादा पेन सहे के पड़ल। आ हमर कथी बा, हमरा तो ठंडा लग जाला, ओढ़नी मुड़ी में बांध के बैठल बानी। बेटा बाटे एनआईसीयू में, एनआईसीयू में से होता इंतजार कि कब अइबे इन्वायरमेंट में घुले मिले ई दुनिया देखे। फाइनली आ गए भविष्य हमनी के हमार सुपुत्र। तब बेटा के सब केहू देखो, लेकिन हमार बड़की बेटा कहता मेरो केटा हो कह के ब्लॉग के अंत। जय श्री राम।